जे तव्हां खे हिननि गाइडलाइंस खे ॾिसण में ॾुखियाई पई थिए त हिननि जो रंग तव्हां कॾहिं बि बदिले सघो था। उहो करण लाइ प्रेफरेंसिस ते वञो ऐं गाइड्स ऐं पेज पोर्ट खोलियो। हाणे हिते ब्लीड, मार्जिन, स्लग, स्मार्ट गाइड्स वग़ैरह जा कलर प्रेफरेंसिस मौजूदु आहिनि। रुगो गाइड्स जो रंग तब्दील करण जो ऑप्शन दस्तियाब न आहे। तव्हां सही ॿुधियो, इहो कलर कंट्रोल मां मिसिंग आहे। कंहिं वजह सां एडोबी InDesign इहो ऑप्शन लेआउट में रखियो आहे, त हिन खे बंदि करियो ऐं लेआउट ते वञो। रूलर गाइड खणो, मूंखे इहो केन रंग न खपे, मां हिन जो रंग गोल्ड थो रखां। आई चूज़ गोल्ड एंड ओके। हाणे मां इहो गाइड ड्रैग करे हिन सिफ़े ते हिते थो रखां। वाह, इट लुक्स सो नाइस टू मी। उहा तव्हां गाइडलाइंस जो को बि रंग पंहिंजी मर्ज़ी सां रखी सघो था। मूंखे उमेद आहे त इहो ट्यूटोरियल गाइड जे कलर जे बारे में इलाही सुठी मालूमात ॾिनी हूंदी। हिन वीडियो खे लाइक ज़रूरु कजो ऐं जे तव्हांखे को बि सवाल हुजे त तव्हां कमेंट में ज़रूरु पुछिजो। हिन चैनल खे सब्सक्राइब ज़रूरु कजो ऐं बेल आइकन खे ज़रूरु दॿाइजो त जीअं तव्हां मुंहिंजी का बि वीडियो मिस न करे सघो। हाणे मां तव्हांखे अॻिए ट्यूटोरियल में मिलंदसि। अल्लाह हाफ़िज़।